सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी शाम के समय होत हे और राम जी, जैसे कि आप सब ला पता है, अयोध्या में आज प्राण प्रतिष्ठा है, तो भगवान के स्वागत करना है, है ना? राम भगवान, सीता माता सब आही, तो ओखर स्वागत म रंगोली बनाबो, दीप जलाबो, नया कपड़ा पहनबो, है ना, तैयार होबो, पूजा करबो, तो फिर दिवाली जैसे ही मनाबो। तो चलो फिर रंगोली बनाए के बाद में मैं आ चुके हूँ घर। चिंटू भी एकदम कपड़ा जेन पहने रहिस एकदम गंदा कर डरे रहिस हे और ओला भी रेडी करना रहिस, तो ओला भी रेडी कर दिए हूँ और फिर मैं भी रेडी होत हूँ। तो दोनों कोई मिल के रेडी होके नया कपड़ा पहन के फिर ठंडी में का करना है, फिर से स्वेटर, नया कपड़ा हो चाहे पुराना कपड़ा, फिर वही स्वेटर पहने ल पड़ ही जाथे, तो फिर स्वेटर पहन लिए हन। आप कुछ बोलोगे? कपड़ा छोड़ो, पहले कपड़ा छोड़ो। जय श्री राम बोल दो, बोलो। जय श्री राम। हाथ जोड़ के बोलो, हाथ जोड़ो। जय श्री राम। जोर से बोलो। जय श्री राम। जय। अरे वो तो वही। तो आज के दिन संगवारी हो, घर में खाना बनाए के कोई जरूरत नहीं है, है ना? बाहर निकलहा तो जगह जगह भंडारा लगे हुए है, प्रसाद बंटत है, खाना मिलत है, हर कुछ मिलत है, है ना? तो जेन मन निकलही तिखर बर, हमर असन बर भइगे। तो फिर एदे पास में मंदिर है, तो फिर वही मेर आए हन हमन ह, प्रसाद वितरण होत है तो। और एमे राम सीता बने है लइका मन, तो उंखर आशीर्वाद लेवत हव मैं ह। और छोटे से अउ लइका है, ओला भी खड़ा करा दिए है, एकदम मस्त। ओखर गाल एकदम फूले फूले रहिस, एकदम सॉफ्ट रुई के तरह रहिस ओखर गाल ह, एकदम अच्छा लगिस हे। फिर आशीर्वाद लेके बाद फिर हमन प्रसाद ले बर आगे हन। हलवा बंटत हे और हलवा तो मोर फेवरेट है, मोला बहुत पसंद है। तो एक ठो चिंटू बर, एक ठो मोर बर और एक ठो अंशु बर, तीनों कोई आए हन हमन ह। जीतू जी रहतिस ना तो फिर निकले रहतेन हमू मन घूमे बर। बाकी चिंटू हर गे रहिस हे भैया मन के साथ म, चिंटू, अंश और अंश के पापा, तीनों कोई गे रहिन हे। तो खाना वगैरह भी मिलत रहिस कहिके बताइस हे। तो चिंटू हर तो खाना खाए बर तो बहुत परेशान करथे, मतलब ओखर मन नहीं होय खाना खाए के, तो ओला जेन मन लगिस हे तेन ओहा खाइस हे, चना वगैरह कुछ कुछ खाइस हे शायद। तो ओहा चिंटू हा आ गे हे घूम के और मैं ह नहीं गे हव बाहर, जीतू जी के ऑफिस रहिस हे तो फिर कहीं भी जाए ल नहीं मिलिस मोला। और आज के दिन ह एकदम दिवाली जैसे ही पूरा लगिस हे संगवारी हो। देखा हा अभी आप मन बाहर म सबके यहाँ रंगोली बने हे, पूरा दिया से सजाए गे हे और लाइट से सजाए गे हे, है ना? तो फिर दिखाहूँ अभी आप मन ला। तो हमन प्रसाद लेके आ गे हन और घर म बैठ के खा। जय सिया राम। तो संगवारी हो, अभी हमन नीचे आ चुके हन फटाका फोड़े बर और चिंटू के कुछ ना कुछ खंघेच रहिथे हमेशा। तो फिर ओह अपन काम करत हे और अभी आप मन ला दिखात हव रंगोली ला पूरा कंप्लीट होए के बाद म, है ना, जय श्री राम बने हे और ओखर धनुष भी हे। तो कैसे लगिस रंगोली, कमेंट करके बताहा। और एती बर दिया भी जलत हे, अउ दिया जलतेच हे अभी, बहुत टाइम हो गया ना जलत, तेखर सेती अउ हर जलत हे अउ नहीं। एती बर देख सकथो फटाका फूटत हे सब कती। और कुछ स्पेशल चीज़ अभी मैं आप मन ला दिखाने वाला हूँ, जेन बहुत सुंदर लगत रहिस हे देखे मा, है ना। ये तो सब कती फटाका फूटत हे तेने, और साथ ही साथ लइका मन भी फोड़त हे फटाका। चिंटू हर वो छोटे वाला फटाका फोड़थे, पम पम फटाका बोलथे ओला, और बाकी के ला मैं ह नहीं दव ओला, मोला डर लगथे फोड़े बर, नहीं दव ओला। फिर भी अंश के साथ भिड़े रहिथे फोड़े बर, तो मैं डर्रात रहिथव। अंश ह जैसे करही ना, वैसने महू करहूँ कहिथे, और जैसे हाथ में धर के वो फेंक के फोड़थे, तो ओहू फेंक के फोड़े ल करथे। तो भाई, अभी छोटे बच्चा है, मोला तो डर लगथे। और अंशु ल देख लो, एहू नहीं डर्राय, एकदम फटाका फोड़थे। अब मैं बस नहीं फोड़े, मैं बचपन में ना मिर्ची फटाका ला डंडा में करके फोड़े हूँ, बाबू हर हाथ में पकड़ के फोड़वा है। मस्त, है ना, सिंगल शॉट। बाद से मैं, हाँ, शायद एक आध बार अनार फोड़े हूँ, ओहू मोला ठीक से याद नहीं है। बाद से मैं ह देखथव बस, है ना? काय है? तो एती बर चलो, एंजॉय करो। सौभाग्य से दोबारा हमन ला इतना अच्छा दिन और मौका मिले है, है ना? एक बार हैप्पी दिवाली आप मन ला फिर से। और अंशु के शरारत देखो, कति बले डब्बा जुगाड़ करके ले आहे, अच्छा से डब्बा नहीं मिलिस हे ओला, तो जेन भी फूटा उटा जेन भी मिलिस हे, तो एमा कैसे फूटही देखबो, इसे करके। तो फिर ये दे फटाका जलात हे, डिब्बा ल वही में रख दिही, ओकर बाद फिर फोड़ही फटाका। हाँ? फिर दू कुटा हो गया होगा। ये लो मोबाइल को। चिंटू के लिए टोपी है। इसका फोटो अभी फोड़ देना, फूट तो गए हैं, और क्या फोड़ेगा तू? आपको फोड़। मेरे को फोड़ के बता। चाहे अपने आप को भी। अपने आप को फोड़े हो, फोड़ दो। चुरचुटिया बरबट्टी हे, हम चुरचुटिया बरबट्टी। तो संगवारी हो, मैं हा फटाका तो नहीं फोड़ सकूँ, लेकिन मैं बैठे बैठे देखत हूँ। देखो लइका मन के, वाओ, एक नंबर। तो लइका मन तो बहुत समय के फटाका फोड़तेच रहिसे, हमन थोड़ा टाइम के बाद निकले हन, बड़े बड़े अनार वगैरह सब कुछ फूट गे रहिसे, है ना। और जे सबसे स्पेशल चीज जेन देखे ल मिलिस हे, ओहर ए आकाशदीप। देख सकथो कतना सारा उड़त हे आकाश में, है ना। कम से कम ना 90-100 ठो रहिस होही संगवारी हो, इतना सुंदर लगत रहिसे, देख के मजा आ गिसे। तो कैसे लगिस हे आप मन भी कमेंट करके बताओ। हाँ, वीडियो पसंद आही तो लाइक शेयर सब्सक्राइब कर देहू। ए, ये देख। जय सिया राम। बोलो बेटा, जय श्री राम बोलो, जय श्री राम तो बोल दो। बोलो पहले, बोलो। ये नहीं बोलेगा, इसको कोई फटाका नहीं फोड़ना है। चलो, इसको लेके कमरे में बंद कर। कितना पॉप अप किए संतू? क्या फटाका देखो? रेनबो फॉग है, फॉग है ये। फॉग है, वो कागज से ऐसे ऐसे निकलेगा वो, रेड रेड टाइप का। जो हाथ में पकड़ के फोड़ सकते हैं। हाँ, फोड़ तो एक निकलता, धुआं मत निकलेगा इसमें से। हाँ। एक बार नीचे में करोगे फिर। ये तो खड़े ही नहीं था। तो उसने मत करना था, नीचे पैसा दियो। तो ऐसे हाँ। रॉकेट असन करना। हाँ, धरे, धरे, हाँ, धरे, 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 धरे। ओती, ओती, ओती। हाँ, ये बोले फॉग है ये। ऊपर कर, ऊपर कर, ऊपर कर। हाँ, ऊपर करो। अरे वाह यार, तो गजब की चीज है। तो शाम के एंजॉय के बाद म अभी तो शाम को जीतू जी जैसे कि आ गे रहिसे घर, तो फिर ओकर घर आए के बाद म हमन, मैं और अंशु दोनों कोई मिल के निकले रहेन बाहर म संगवारी हो, घूमे हन थोड़ा से चौक तक के। और बाहर के नज़ारा इतना मस्त रहिसे, आज के दिन एकदम देखे के लायक रहिसे वे, है ना। बहुत ही अच्छा लगिस। मोबाइल लेके नहीं गे रहे हों, नहीं तो वीडियो बनाए तो चिंटू ल घर में छोड़ रहे हों, तो मोबाइल ला दे के गे रहे हों, जीतू जी के साथ में रहिसे। तो आज के दिन बहुत ही अच्छा रहिस संगवारी हो। आज के वीडियो बस यहीं तक।